वचसा मनसा चैव वन्दामि ते तथागते। शयने आसने ठाने गमने चापि सब्बदा। सदा सुखेन रक्खन्तु बुद्धा सन्तिकरा तुवं। तेहि त्वं रक्खितो सन्तो मुत्तो सब्बभयेहि च। सब्बरोगा विनिमुत्तो सब्बसन्तापवज्जितो। सब्बवेरमतिक्कन्तो निब्बुतो च तुवं भव। अथे प्राक्कथन हे उखुन्हु जिं धर्मया बारे 17 मिनेट तक प्राक्कथन जिं बिया ला। आः थौं नं जिं छकूचा बी। थौं कर्मया बारे छकूचा प्राक्कथन जिं बी का। आः झीसं आपाः म्ह झीसं सीके धुन, कर्म धइगु छु खनी धकाः। अय्‌सां नं कर्मया बारे दुग्यंक थुइकेत ला यक्व समय मानि का। झीसं थुल धकाः चाहिँ धाये मज्यू खला। कर्म धकाः धइगु छु धकाः झीसं सीके माल। कर्म गय् यानाः बने जुइ धकाः सीके माल। कर्म झीगु शरीरय् छु छु द्वारं कर्म बने जुइ धकाः सीके माल। अले कर्म चाहिँ ग्वःथी दु धकाः नं सीके माल। अले भिंगु कर्म, मभिंगु कर्म धकाः निथी ला दु हे जुल। अथे भिंगु कर्म धकाः धइगु छु छु खः, मभिंगु कर्म धइगु छु छु खः ला, व नं सीका यंके माः। अले भिंगु कर्म यानाः छु जुइ, मभिंगु कर्म यात धाःसा छु जुइ, व नं सीके माल हला। अले भिंगु कर्म यायेबलय् गज्याःगुत चाहिँ भिंगु कर्म धाइ, अले छु छु ले व भिंगु कर्म धाःसा थन पुण्य जुल का हला। व पुण्य धकाः धइगु छु छु, व नं सीके माल। अले मभिंगु कर्म धाःसा चाहिँ पाप जुल। पाप धइगु चाहिँ छु खः? गय् यानाः पाप ज्वनी, उके लिच्वः छु जुइ, उके फल गय् जुइ, हे? व खँ नं झीसं कथं चाहिँ सीका यंके माः। आपाः म्ह ला चाहिँ न्यनातये, उखुन्हु जिं कने धुंगु खः ला। अय्‌सां नं कर्म धायेबलय् चाहिँ ज्या जुल। ज्या धकाः धायेबलय् न्ह्यःने लाःगु ज्या मखु, झीगु मनं चाय्‌काः याइगु ज्यायात कर्म धाइगु। मनं चाय्‌काः धइगु माल, थ्व याये माल, थ्व याये माल धकाः धाइगु ज्या, मनं मनं चाय्‌काः म्हुतुं याइगु, शरीरं याइगु, व ज्यायात चाहिँ झीसं कर्म धायेगु। अले उकथं चाहिँ व कर्म चाहिँ निथी दु का, भिंगु नं दु, मभिंगु नं दु। भिंगु कर्म नं न्हापां मनं पिहां वइगु खः, मनं बिचाः याइगु खः। अले मनं बिचाः यात ला म्हुतुं नं नवाइ। भिंगु बिचाः वःसा भिंगु हे नवाइ, मभिंगु बिचाः वःसा मभिंगु हे नवाइ। अले अथे जूबलय् अन पुण्य व पाप धइगु अथें छुटे जुल का हला। अय्‌जुयाः कर्म याइगु, कर्म धइगु चाहिँ मनं चाय्‌काः याइगु ज्या खः धकाः चाहिँ सीके धुंकाः, आः कर्मया द्वार छु ले? द्वार धइगु चाहिँ लुखा का। कर्म चाहिँ छु लुखां बने जुइ ले, छु लुखां पिहां वइ ले धकाः धायेबलय् स्वंगू दु का हला। काय, वाक, चित्त धकाः। काय धइगु चाहिँ शरीर जुल। शरीरं ल्हाः वानाः याइगु ज्या, व भिं नं जुइ फु, मभिं नं जुइ फु। ल्हाः वानाः याइगु ज्या, दान बिल, कतःपिन्त चाहिँ, दुःखीपिन्त चाहिँ सहायता बिल, इमित सेवा यात धाल धाःसा ल्हातं याःगु जुल व। हला, दान बीपिन्त ल्हातं हे बी माल। न्हापां ला मनय् वये माल, अनं लिपा ल्हातं ज्या याइगु जुल। अले छगू हानं मेगु म्हुतुं याइगु नं दु वचन। म्हुतुं यानाः कतःपिन्त भिंक, नुगलय् मस्याक्क, कतःपिन्त चाहिँ हित सुख जुइगु पति खँ झीसं ल्हानाबीगु, हला। कतःपिन्त मभिनिगु, कतःपिन्त चाहिँ दुःख जुइगु खँ मल्हायेगु, व नं दु, व नं वचनं याइगु जुल। अले ल्हातं याइगु, वचनं याइगु व मनं याइगु धकाः थ्व कर्मया द्वार स्वंगू का। व स्वंगू छु ले? चित्तया पाखें, अले ल्हाःया पाखें, अले म्हुतु अथवा वचन पाखें नं कर्म बने जुइ। व कर्म बने जुइ धाःसा त झीसं सीके माल धाःसा भिंगु कर्म नं बने जुइ उकिं हे, मभिंगु कर्म नं उकिं हे बने जुइ। आः दान छुं चाहिँ दान बीमाल अथवा दुःखीपिन्त झीसं चाहिँ छुं ग्वाहालि यायेमाल, सहयोग यायेमाल धकाः मनय् वयेसाथं मनय् वइगु भिं हे जुल। इपिन्त उपकार यायेमाल धकाः। अले उलि वःसिनं चाहिँ उत म्हुतुं चाहिँ नाइक खँ ल्हानाः छिन्त छु जुल, गय् जुल, छु माः, गथे माः, छुं छुं गन, आः छिन्त चाहिँ छु याःसा जी धकाः झीसं म्हुतुं नं नाइक खँ ल्हाना बीमाल। उ जुइबलय् चाहिँ वइ नं उत्साह बढे जुइ। अनं लिपा वं जितः थथे जुयाच्वन, अथे जुयाच्वन धकाः धाइबलय् झीसं फुचाः ग्वाहालि यायेगु। चाहे ध्यबां फुसा ध्यबां ग्वाहालि यायेगु, ध्यबां मफुसा शरीरं सां उत ल्ह्वना लिना छथाय् तयेमाल, भचा ताःनू खःसा सिछिथाय् तयेमाल, चिकु खःसा निभालय् तयेमाल, अथवा अस्पतालय् यंकेमाःगु खःसां यंकाबीमाल। अथवा निगू स्वंगू ट्याब्लेट त झीसं एक नकाः लः त्वंकाः चाहिँ जीगु खःसा व नं यानाबीमाल। तसकं नयेपित्याः धकाः च्वंम्ह खःसा वासः बियां नं मजिल, उइत नयेगु चिज नं बीमाल खला। अय्‌नं उइत चाहिँ हो, थ्व जुलय् पुण्यपाखे वन का। थ्व कर्पिन्त चाहिँ उपकार यायेगु, कर्पिन्त चाहिँ सुख बीगु, थःत सुख यः थें तुं कर्पिन्त नं सुख यः धकाः चाहिँ सीकाः कर्पिन्त सुख बीगु ज्या, कर्पिन्त हित यायेगु, भलाइ यायेगु ज्या चाहिँ झीपिं सनीगु, उइत पुण्य धाइगु का, हला। अले उकथं चाहिँ व याइगु नं काय वाक् चित्तं हे जुल स्व। मनं चाहिँ चाय्‌काः म्हुतुं नवानाः ल्हातं चाहिँ ज्या यानाः बियाः उइत उपकार जुइगु खःसा झीसं व यात धाःसा झीत पुण्य लगे जुल का। आः पुण्य धकाः धाःसा आः झीसं मेमेगु कथं चाहिँ पुण्य धकाः सम्झे यानाच्वनी का ला। मेमेगु कथं पुण्य यायेबलय् सुयातं नं उपकार मजू। हला, व दुःखीम्हय्‌सित चाहिँ झीसं उयो दुःख चाहिँ हटे यायेत सदां लागि मफुसां नं भतिचा जूसां उत मनय् आनन्द जुइक, सुख ताय्‌क झीसं छुं नं ज्या यानाबी फत धाःसा व नं पुण्य खः धकाः झीसं सीके माल का। उकिं भगवान बुद्धं कनाबिज्याःगु अनुसार ला कर्म ला थ्व का, थ्वयात कर्म धाइगु खः। आः झीसं चाहिँ आः यानाच्वंगु धर्म धकाः यानाच्वंगु, कर्म धकाः यानाच्वंगु छकः लुमंकाः हिसा व झीसं ग्व, सुयातं उपकार नं मजू, सुयातं चाहिँ भलाइ नं मजू, म्हुतुं चाहिँ वचनं झीसं नाइक चाहिँ सुयातं धा नं मधया, ल्हातं छुं ग्वाहालि नं मयाना, अले अथे जूबलय् व कर्म मखुत धइम्ह का, हला? व पुण्य मखुत धइम्ह का। पुण्य मखुत। अकिं झीसं पुण्य नं याये सय्‌के माःगु जुल। पुण्य यात धाःसा झीत चाहिँ सुगति दइ। पुण्य मयात धाःसा सुगति दइ मखु। आः सुगति जक यः, सुखावती भुवनय् लायेमा धकाः झीसं धाइ नि। अथे जक धयां ला सुखावती भुवनय् लाइ मखु। कर्म हे यायेमाःगु जुयाच्वन, मखु ला, ज्या हे यायेमाःगु जुयाच्वन। व कर्मया फल वइबलय् तिनि अले झीत सुखावती भुवनय् यंकेमाःगु ला, अथवा दुर्गतिइ यंकेमाःगु ला यंकी का। झीसं म्हुतुं जक चाहिँ आशिका यानां नं मजिल। हला, आः छम्ह तसकं बिरामी जूम्हय्‌सित चाहिँ आः वइत वासः नकेमाःगु दु, व घाःपाः जुयाच्वन, घालय् मलम तयाबीमाल, हला, वासः इलाबीमाल, ब्यान्डेज चिनाबीमाल, अथे यायेमाःथाय् का, छु चाहिँ, छुं रोग लाया वनेमा, छुं स्याः मदयेमा जक झीसं मनं जक धयाः म्हुतुं छुं मधासे, ल्हातं नं छुं ज्या याना मब्यूसे यात धाःसा व पुण्य मखुत न्हू का। हला? झीसं मनं ला धाल खः, छं चाहिँ आम स्याः, आम घाः जुइ चाहिँ याकनं लना वनेमा धकाः धाल का। तर याकनं लनेगु पति उपाय झीसं छु यानादिया ले? उपाय ला मयाना। व उपाय यानाबीगु हे पुण्य जुल। ला? उइत वासः नके माःसा, अथवा चाहिँ बी माःसा, अथवा उइत अस्पतालय् यंके माःसा, अथवा डाक्टरथाय् यंकाः, वासः पसलय् यंकाःसां छु याना जिल? उयो व दुःखयात पाः यायेगु झीसं कोसिस यायेमाः। व पाः यानाबीगु हे छु जुल? पुण्य जुल। ओके? पुण्य यायेत झीसं मन्दिर मिन्दिरय् वनाः गंजिं थानाच्वने माःगु ला आवश्यक हे मखु बांके। तर व नं याःसां ज्यू, तर थ्व नं यायेमाः धइगु का। झीसं भिंगु नं यायेमाः, भिंगु नं ज्या यानाः नं व नं यायेमाःसा याये का, छुं खँ मखु। अकिं झीसं न्हापां सय्‌के माल, सीके माल। सह हे मसय्‌क, सी हे मसीक झीसं यानाच्वन धकाः धइगु का ला। सय्‌का, सीका, अले हानं झीसं गु हिं हिं यानाच्वनागु खः, व याःसां ल्याः मदु। आः सय्‌के माःगु नं सय्‌कू मखु, याये माःगु नं याःगु मखु, छुं नं याःगु मखु, खालि गु झीसं न्हिं न्हिं यानाच्वनागु खः, व जक यानाः मगाः धइगु का। पुण्य मखुत व। अकिं झीसं न्ह्यागु हे ज्या याःसां, धर्मया ज्या धकाः धाः, न्ह्यागु हे ज्या याःसां, कि मखुसा उकिं झीत पुण्य दये माल। हला? कि मखुसा उकिं झीत ज्ञान वये माल। आः पुण्य नं मवः, ज्ञान नं मवः, व ज्या झी लगय् जुयाच्वन धाःसा झी चाहिँ ज्याथ धइम्ह का। हला? पुण्य धकाः धइगु आखिरय् थःत सुख यः थें कर्पिन्त नं सुख बीमाल, थःत दुःख मयः थें कर्पिन्त नं दुःख मबीमाल। का, पुण्य जुल का, का। आः शील पालन याये धइगु नं व हे ला खः नि। कर्पिन्त दुःख मबीगु ला खः नि। कर्पिन्त दुःख मबीगु, कर्पिन्त सुख बीगु। दुःख मबीगु र सुख बीगु, थ्व निता माः नं। दुःख मबीगु धकाः धयाः सुंक च्वनाः नं मज्यू, सुख बी नं बी फय्के माल नि। हला? अय्‌जुयाः पुण्य धकाः धइगु चिजय् नं चाहिँ झीसं चाहिँ छु यानाः सीके माल धाःसा कर्पिन्त दुःख मबीगु ज्या यायेगु। थःत दुःख मयः थें कर्पिन्त दुःख मयः धकाः सीकाः कर्पिन्त दुःख मजुइगु, मजुइगु ज्या यानाबीगु हे पुण्य जुल। अले थःत सुख यः धइथें तुं कर्पिन्त नं सुख यः। अय्‌जुयाः वयात सुख दइगु चाहिँ छु खः ले? छु यानाः झीसं, भचा छुं यानाः वयात सुख दइगु खःसा, वया मन प्रसन्न जुइगु खःसा, छाय् मयाः, यानाबीगु। व नं पुण्य का। हला? आः थुकी अःखः स्वल धाःसा दुःख मयः, थःत नं मयः, तर कर्पिन्त दुःख बियाच्वनीगु। कर्पिन्त हाय्‌काच्वनीगु, ख्वय्‌काच्वनीगु। हो, व चाहिँ पाप जुल का। हला? कर्पिन्त थःत चाहिँ सुख यः, वयात नं सुख यः नि। तर थःत सुख यः, तर मेपिन्त चाहिँ दुःख बियाच्वनी धाल धाःसा व छु जुल? पाप जुल। हला? अले थःत चाहिँ दुःख मयः, तर मेपिन्त दुःख बियाच्वन धाःसा व नं पाप जुल। अय्‌जुयाः पुण्य व पाप थथे यानाः झीसं छुटे यानाः काये फय्‌केमाः, सय्‌केमाः धइगु छुं थाकु नं मखु अले। मनं चाय्‌काः याइगु ज्या हे कर्म खः धायेबलय् मनं छु चाय्‌काः? मभिंगु चाय्‌के नं फु, भिंगु चाय्‌के नं फु। आः उत कर्पिन्त व स्याये माल धकाः जिं मनय् मवय्‌कं स्याये मखु। न्हापां मनय् निं वय्‌कं थ्व स्याये माल धकाः जिं मनय् वइ, अले वं चाहिँ स्यायेगु कुतः याइ। आः चुपि कयाः, चुपि माल ला, अःपा कयाः माल ला, कथि कयाः, छु यानाः जुल? उत चाहिँ स्यायेगु चाहिँ जुक्ति याइ वं। अले स्यायेगु जुक्ति मनय् गु वल नि, वये धुंसाथं वं अले हतियार नं प्रयोग याइ, व प्राणीत वं स्यानाः स्याइ का। हला? हो, थुकथं पाप चाहिँ कमय् याइगु खः झीसं, मखु ला? अय्‌जुयाः न्हापां न्हापां ला मनयात सीके माल। थ्व मनय् मचाय्‌कं, मनय् बिचार मवय्‌कं म्हुतुं नवाइ नं मखु, ल्हातं ज्या याइ नं मखु। ल्हातं याइगु ज्या व म्हुतुं याइगु ज्या ला भचा लिपा वइ का। न्हापां ला बिचाः निं वइ, मनय् निं खँ थाहां वइ, भिंगु खँ थाहां वःसा पुण्य याइ, मभिंगु खँ थाहां वःसा पाप याइ। अथे जुयाः झीसं चाहिँ मनयात रक्षा याये माल धाःगु का। अथे न्हाचः झीसं ध्यान भचा च्वनागु नं उकिं मनयात रक्षा यायेगु लागि खः। मनयात उखें थुखें चाहिँ ब्वाँय् नं च्वंम्ह झीत यःयःथाय् यंकाः हला, गालय् क्वफानाच्वंम्ह थ्व मन, आः उइत म्हसीकाः थ्व मनयात चाहिँ थातय् लाका तये फत धाःसा झी थःत वं चाहिँ गालय् क्वफाये फइ मखु। अले व मन स्थिर जुयाः चाहिँ उखें थुखें मवंसे छथाय् चाहिँ च्वन धाःसा वं राग नं दुकाइ मखु, द्वेष नं दुकाइ मखु। दुने च्वंगु दुसा पिकाइ, वांछ्वइ। थ्व धइगु हे चाहिँ छु ला झीत कल्याणया लागि खः। झी सकसिगु चाहिँ, झीसं चाहिँ झीत कल्याण यः, भिं यः, भिं जुइ यः धइगु खःसा झीसं चाहिँ शील पालन यायेगु, ध्यान भावना यायेगु, हला, दान यायेगु, दान, शील, भावना धकाः स्वंगू दु का। दान यायेगु नं पुण्य, शील पालन नं पुण्य, अले भावना धइगु आः धयागु चाहिँ आनापान, व नं पुण्य खः। अय्‌जुयाः थ्व दान, शील, भावना धकाः धइगुलिं झीत चाहिँ सुगति यंकी का। झीसं द सुगति प्राप्त जुइमा हे भगवान धकाः प्रार्थना यानां जुइ मखु। ज्या चाहिँ छुं यायेगु मखु, खालि प्रार्थना जक यानाः गनं जुइ ला? जुइ मखु नि। हला? अय्‌जुयाः ज्या यायेगु। गुलि फत उलि का, पुरा का पुरा फुसा बांलात। पुरा का पुरा मफुसा गुलि फु? न्हापा छप्ति हे मरुथाय् आः 10ब्व ला फुत ला। व हे नं तःधं जुल। आः 10ब्वं 20ब्व जुइ, 20ब्वं 40ब्व जुइ, 40ब्वं 100ब्व जुइ, अनं चाहिँ 100ब्व हे जुइ का। हला? आः सुरु हे मयाकं गनं जुइ? पलाः हे मन्ह्याकं व थासय् झीपिं थ्यनी मखु। आः हुंकन थ्यनेमानि व थाय् अन दु धकाः झीसं स्यू का। अन थ्यंसा जितः सुख दइ धइगु नं स्यू का। तर पलाः हे मन्ह्याकूसा व गुबलें अन थ्यनी मखु। हला? पलाः छपलाः न्ह्याकी, निपलाः न्ह्याकी, व फुसा दुरुं ब्वाँय् वने, मफुसा छपलाः निपलाः यानाः छिना वनेमाः। त्यानुसा बरु पलख फ्यतुइ ज्यू, हानं दना वनेमाः। आः म्हाल जिल धकाः धाल धाःसा व म्हालया म्हालं तुं जुयावनी, व न्ह्यःने बढे जुइ फइ नं मखु, व थासय् व थ्यने फइ नं मखु। हानं व थासय् चाहिँ सुनानं लुकुं चिना यंकी मखु, थः हे वनेमाः। अकिं व सीकाः झीसं थःत कल्याण जुइगु, थःत भिं जुइगु, झीसं मस्वःसा सुनां स्वइ ज्यू का? थः कल्याण जुइ थःम्हं हे मस्वःसा मेपिसं स्वयां ला मज्यू हला। भगवान बुद्धं ला झीत चाहिँ उपदेश बिया बिज्यात का। कने थथे यानि खँ, कर्म खँ, छं कर्मपाखें चाहिँ जन्म जूगु खः नं। व जन्म नं हानं छं धइथें चाहिँ जन्म जुइ मखु। छन्त चाहिँ भिंथाय् नं लाये फु, मभिंथाय् लाये फु, अप्वः यानाः मभिंथाय् लाइ का। अथे जुयाः कर्म चाहिँ भिंकि, अकुशल कर्म याये मते, कुशल कर्म या, चित्त छगू सफा या। सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसम्पदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धानुशासनं धकाः धयातःगु का हला। सब्ब पापस्स अकरणं धइगु पाप कर्मयात त्वःति, याये मते धाःगु का। कुसलस्स उपसम्पदा धइगु भिंगु कर्मयात ज्वँ, भिंगु कर्मयात या। कन्हय् धकाः धाये मते, अले धकाः धाये मते, लिपा धकाः धाये मते, आः या धाःगु का हला। अले उलि जक यानाः मगाः हं, भिंगु यायेगु, मभिंत पनेगु, व ला याये माःगु हे जुल, तर उलि जक यानाः मगाः हं तुं। सचित्त परियोदपनं, झी चित्तयात नं बरोबर चाहिँ सफा यायेमाः। सफा यायेत चाहिँ आः छु लखं सिलाः सफा यायेगु, साबुन छु तयेगु, आः दु झी बजारय् न्याये दु साबुन ला झीगु शरीर सफा यायेत जक जुल का हला। मन सफा यायेत चाहिँ अय् वासः ला वैज्ञानिकतय्सं दय्के मफुनि। तर भगवान बुद्धं धयाबिज्याःगु छु धाःसा मन सफा यायेगु लागि मन खने मरु जुल। खने मरु मनयात सफा यायेत खने मरु हे वासः माः, खने मरु हे साबुन माः, खने मरु हे लः माः। व खने दु चाहिँ लः, खने दु साबुनं ला झी शरीर सफा यायेत जक जुयाच्वन म्वःल्हुइबलय्, मखु ला? म्वःल्हुयाः चाहिँ शरीर हे सफा याइगु खः, मन नं अय् नं सफा यायेमाः हं। अय् सफा यायेत चाहिँ च्यामि साबुनं नं मज्यू, लक्स साबुनं नं मज्यू, छुं नं मज्यू का। उकिया लागि समथ भावना च आनापान विपश्यना हला, व भावना यायेमाः हं। अथे जुयाः झीसं व कर्मयात चाहिँ सीकाः भिंगु कर्म यायेगु, भिंगु भिंगु जिं धाःसा धया नि, पुण्य कर्म यायेगु, अले सीकाः हे मभिंगु कर्मयात छसिं कथं चाहिँ त्वःता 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 हयेगु। सकलं त्वःते मफुसा म्वाः। कम से कम छगू निगू यानाः चाहिँ त्वःतेगु। अय्‌जुयाः मोहनीबलय् नं चाहिँ जिं बराबर धायेगु छु धाःसा झीसं दच्छिइ छकः छगूसां झीसं चाहिँ मभिंगु त्वःते। व त्वःते फःसा तिनि झीसं मोहनी मानय् याःगु जुल का धकाः धायेगु का ला। तं पिहां वःपिन्सं तं भलसां क्वलाकेगु का। ला, दच्छिइ छकः मोहनी वइगु खः। मोहनीया अवसर मेगु द्यः पुजा यानाः चाहिँ समय खर्च यायेगु मखु। कि थ्व चाहिँ मोहनीबलय् जि चुरोस त्वनेगु बानी दु। आः जिं चुरोस चाहिँ त्वःते। चुरोस त्वनेपिन्त धइगु भने। अथवा चुरोस नं चाहिँ छु, न्हिं 10पु त्वनेमाःगु का। आवंनिसें आः जिं च्यापु जक त्वने। व निपु ला त्वने नि। च्यापु जक त्वने हो, निपु त्वःत। अले लिपा हानं मेगु वर्ष वइबलय् आः स्वपु जक त्वने हो। त्वःति, मेगु न्हय्‌पु त्वःत। हला? हानं मेगु मनूत फुक्क त्वःता। थ्व उदाहरण जक बियागु थ्व। अले झी तं काली, हला? तं काली, झी तं काली जूगुलिं अन भैलद्यः पुजा यायेमाः। सा तं कालीम्हय्‌सिनं तं कालीत पुजा यायेमाल नि। हला? अथे जुयाः आः मोहनी वल धाःसा आः थ्व तं तसकं अप्वः जुल जिके ला, व चाय्‌के माल। आः तं भचा कम याये जिं। च्वाताके त्वःता धाःगु मखु। च्वाताके त्वःतल नं अवरोध जुइ मानि का। तं जि तसकं मभिं, जि तं मभिंनि कारणं यानाः जि यक्व हे चाहिँ खँ, कतिपय खँ फये धुन, हला? कतिपय चाहिँ हेला याकाच्वने धुन, अय्‌जुयाः आवंनिसें थ्व आः थ्व दशैंबलय् जिं तं चाहिँ कम याये। तसकं तसकं तं मयाये, आः कम जक याये, कम याना यंकेगु। लिपा लिपा जुल, तं छति नं मदय्‌केगु याये फःसा, व सुयात फाइदा जुल धइगु का, थःत फाइदा जुल मखु ला। थःत हे चित्त सुख दत, थःत हे मनयात शान्त जुइ जुल। मनयात शान्ति यायेगु, मनय् धन्दा पीर मकायेगु, अले मनयात याउँसे च्वंकेगु, चित्त सुख दय्‌केगु थें ज्याःगु तःधंगु पुण्यया फल मेगु छुं नं मदु। व झीसं याये फुगु चिज का, हला। मयाःसां थःम्हं यानाः याये मफुगु जुल, व कतिमित दोष मदु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं नं कर्म धकाः या, कर्म फल धकाः धइगु चिज गय् यानाः वइ, छु यानाः वइ धइगु झीसं धाये मफु। कम्म विपाकं अचिन्तेय्य धकाः भगवान बुद्धं धयाबिज्याः नि, कर्म विपाक धइगु, कर्मया फल धकाः धइगु, थथे, अथे, थथे वइ, अथे वइ, थुबलय् वइ, अबलय् वइ, झीसं धाये मफु। व वइ। उसा पिसिन्दा व मां बुया वइ। मां बुया वइसिन्दा व हःहि नं वइ, हःहि नं पिहां वइ। अन चाहिँ स्वां नं वइ, फल नं सइ, सये सइ का। कि पिये मपी मानि। खाइसि प्यूसां, तक्सि प्यूसां अथे हे खः। खाइसि प्यूगु चाहिँ पापया पुसा पिल झीसं। तक्सि प्यूगु चाहिँ पुण्यया पुसा पित। लिपा चाहिँ चाकु सवाः वइ। थुकी चाहिँ भरे खाइ सवाः वइ। थ्व खँयात चाहिँ सीकाः झीसं कर्म धइगु नं अथे हे खः। कर्म धइगु नं व पुसा थें ज्याःगु खः, मखु ला। व पुसायात झीसं पिनाबिल धाःसा, गज्याःगु पुसा खः, अज्याःगु हे चाहिँ फल सइ। झीसं मेगु फल सयेमाः धकाः धयां जी मखु। आः तक्सि पिनाः चाहिँ खाइसि सइ ला धकाः धन्दा काये माः ला? झीपिं ला अज्याःपिं का। तक्सि पिनाः च्वनाच्वंगु दे दु। खाइसि सल धाःसा छु याये का धकाः धन्दा कयाः, हे भगवान, जितः खाइसि मयः, हाले माःगु ला? तक्सि हे पी धुंसेंलि तक्सि हे सइ नि। आः नं खाइसि मयः द, खाइसि बी मते धकाः हाले माः ला? म्वाः खला। हो, व थें दु। आः खाइसि पित का। खाइसि पिसा जितः तक्सि माल, तक्सि दय्‌काब्यु धकाः धयां जी ला? जी मखु नि। गज्याःगु पुसा पिल अज्याःगु हे सइगु खः। अय्‌जुयाः थ्व खँ, थ्व कर्मया नं अथे हे का। व पुसा थें ज्याःगु खः, मखु ला। झीसं भिंगु पुसा पिल धाःसा भिंगु हे फल सवाः काये दइ, सुख काये दइ, सुखं च्वने दइ, चित्त सुख दय्‌का च्वने दइ, न्हू ख्वाः वय्‌का च्वने दइ। व थें ज्याःगु तःधंगु सुख मेगु छु? झीसं जिमला फिमला धिबा कमय् याइ का। व धिबा छाय् कमय् याइ? व सुखया लागि ला खः नि। अब व सुखया लागि चाहिँ धिबा कमय् याइ, व धिबा कमय् यायेत अपाय्‌सकं दुःख सियाच्वने छाय्? हला? थ्व खँ दक्व छगू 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 यानाः झीसं स्वया यंकल धाःसा खः बा। भगवान बुद्धं धयाबिज्याःगु खँ ला, गज्याःगु चाहिँ खँ जितः कनाबियात। झीसं झीगु थ्व न्हाय्‌पं हे मजिल। अज्याःगु खँ त न्यना काये मफुत। अज्याःगु खँ न्यनेथाय् झीपिं पलाः तये मवन स्व। अले दोष सुया जुल? झी जुल मखु ला। अले झीसं दुःख मखुसा सुनां सी? हला? थ्व प्रकथनय् जिं त कर्मया प्रभावया बारे जक जिं छुकुचा जिं कने त्यनागु खः ला। मखुसा कंसले ताःहाकः दनि का। थ्व प्रकथन जक खः। अय्‌जुयाः थ्व जिं ताःहाकः याये मखुत। लिपा लिपा हानं कनाच्वने। थौंयात चाहिँ थ्व प्रकथन थन हे बिदा जुइ नि।